रामचंद्र की जय। विघ्न हरन मंगल करन, लंबोदर गणराज। प्रथम निमंत्रण आपको, प्रभु पूरन कीजै काज। वीणा पुस्तक धारिणी, पुरवहु मन की आस। मम रसना पे आई के, माँ कीजै सदा निवास। हे परमेश्वर परम प्रभु परम पुरुष प्रणमामि। आदि शक्ति आनंदमयी माँ अखिलेश्वरी नमामि। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाएँ। गुण गावौं सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। जपो निरंतर नाम तिहारा। जपो निरंतर नाम तिहारा। अब नहीं छोड़ूं तेरा द्वारा। अब नहीं छोड़ूं तेरा द्वारा। भक्ति भाव से ध्याऊं तोहे। भक्ति भाव से ध्याऊं तोहे। कर दुखों से पार, पवन सुत विनती बारंबार। पवन सुत विनती बारंबार। अपरंपार है शक्ति तुम्हारी। अपरंपार है शक्ति तुम्हारी। तुम पर रीझे अवध बिहारी। तुम पर रीझे अवध बिहारी। राम भक्त मोहे शरण में लीजे। राम भक्त मोहे शरण में लीजे। भवसागर से तार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं मनोजवं मारुततुल्यवेगं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। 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 प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। साधु संत के चरण लगों, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीता राम। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। सर्वप्रथम परम पावन धाम ग्राम पठारीडीह रायपुर, पावन धाम पठारीडीह के पावन भुइयां ला, कण कण ला, समस्त माता पिता, सियान सजान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान, सियान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय, माइक ऑपरेटर, हालय भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, दूर दराज, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, प्रभु श्री रामचंद्र जी के पावन चरण कमल के अनुरागी, धर्मानुरागी, संत, महंत, पुण्यात्मा, धर्मात्मा, महात्मा, और जहां तक माइक के माध्यम ले हमर मन के आवाज जात हे, वहां तक आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त माता पिता, बंधु बांधव, आप सब हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। उद्घोषक मंच ले जेकर एक बहुत सुंदर शैली में एक कार्यक्रम के संचालन होवत हे, हमर परम प्रियवर भ्राता श्री भूपेंद्र कुमार, बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। भगवान सतत ऊंचाई के रास्ता में आप ला अग्रसर रखे। अउ हमर ललित भैया, जागेश्वर भैया, उमेंद्र राम, ये सब झन ला, अउ ईश्वर भैया हमर, सब झन लइका मन ला हृदय से साधुवाद, धन्यवाद, हृदय से शुभ आशीर्वाद, बहुत बहुत शुभकामना। लखन श्री रामचंद्र की जय। ये पठारीडीह ला नाहके बिना हमन रायपुर जाए नहीं सकन, हीरापुर, टाटीबंध। लेकिन बहुत दिन के बाद आप सबके दर्शन करे के सौभाग्य प्राप्त होय हे। तो जतका नजर भर बैठे हो, तो तुमन कौन समाज बैठे हो? तुमन संत समाज बैठे हो। हमन पांच झन बैठे हन, तेमन कोन अन? त हमन साध समाज अन। नजर भर दिखत हो संत समाज, हमन पांच झन हमन, तेमन हरन साध समाज। हमरे साज, हमरे बाज, हमरे आवाज। त हमन ह साध समाज ह संत समाज के दर्शन करे बर आए हन। अउ तब वो परिचय पत्र म लिखा हे, संत दर्शन। काबर तुंहर दर्शन ह बहुत दुर्लभ हे। ये रोड ले बहुत आथे जाथे, ये पानीघाट हे, हैं? 22 तारीख के फिर निकले हन। अब आज कोन तारीख हे? 29 तारीख के, माने एक हफ्ता पहिली ये मेर नहाके हन। त अतका झन के दर्शन नइ पाएन। त तुंहरे मन के दर्शन ह दुर्लभ हे, अउ दुर्लभ ह कम से कम आज हमर बर सुलभ हो गे। त सुलभ कब होइस? त कोनो जनम में अच्छा करम करे रहेन तेकर सेती, अउ भगवान राम के असीम कृपा हे तेकर सेती। कहाँ लमावत रहिबे, बिल्कुल शॉर्ट एंड स्वीट। पूरब जनम के पुण्य उदय होथे तब संत मन के दर्शन होथे। राम के जब असीम कृपा होथे तब संत मन के दर्शन होथे। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। संत अगर मिल जथे, एक तो संत मिले नहीं, अउ संत कहूँ मिल जथे तो भगवान के मिले में देरी नहीं रहे। पानी गिरे के पहिली ठंडा ठंडा हवा चलथे, तो सियान मन स्पष्ट बजा देथे, आज गिरे बिना, हाँ, आज गिरहीच, देख लेबे तें रे। तो ठंडा ठंडा हवा चलथे, अउ कोकड़ा उड़ियाथे सादा सादा, हाँ, तो बिल्कुल फिक्स हे, पानी गिरही। अउ ओमा कहूँ चील अउ कहूँ गिधवा मेड़रा दिस, हाँ, तो कइसनो उनोय बादर हा, वो सीधा वो भिलाई स्टील प्लांट निकल जाही, बीएसपी। वो नहीं गिरे पानी हा। काबर? तो चील गिधवा मेड़रिया दिस। नान नान रहन त कुकरी कांदा कोड़े जान। त कोनो मन आघू ले अइसे रेंग दे, "ए, ते मुड़ हेर दे यार," अइसे कहन। हाँ? "ते मुड़ हेर दे," कहन, माने त अब कुकरी कांदा अब। तो साधारण इंसान के आगे ले लाइन खींचे ले, लक्ष्मण रेखा खींचे ले, जब कुकरी कांदा नहीं मिले, त गिधवा अउ चील के मेड़रियाए ले, लाइन काटे ले, हैं, आड़ काटे ले, पानी गिरही, नहीं गिरे। तो राम के कृपा होथे तब संत मिलथे, सत्संग मिलथे, अउ सत्संग में राम के कथा सुने ल मिलथे। ठीक? त कथा भर सुने ल मिलथे गा। ये सत्संग लाभ का हे हमर उद्देश्य में? त संत दर्शन तो हो गे, त नजर भर तुहन दर्शन करत हन तेन ह। अब ये सत्संग में काय मिलथे? तो गायन मिलथे, वादन सुने बर मिलथे, प्रवचन सुने बर मिलथे। प्रवचन तो एके झन करथे, गायन अउ वादन में पूरा पूरा सबो कलाकार रहिथे। अब वो मंडली में सात कलाकार रहे चाहे नौ कलाकार रहे, गायन वादन में सब कोनो संगे संग चलथे, व्याख्या भला एक झन करथे। त एकर से पता चलथे, ए राम के कथा ह संगीत प्रधान नो हे, एह व्याख्या प्रधान हे। ओकरे सेती में दतकल धर के किंदरत हंव, तबला पेटी मंजीरा, धनिया हेंजीरा, लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। हारमोनियम में लहरा, तबला में बोल, नाल में ताल, घुंघरू के झनक, मंजीरा के खनक, बांसुरी के तान, बेंजो के टोन, आर्गन के गमक, पेट के धमक सुने ल मिलथे। अउ सबो जब झम ले बंद होथे, त अब दोहा चौपाई के अर्थ, भावार्थ, शब्दार्थ, गूढ़ार्थ सुने बर मिलथे। रंग रंग के हाना, रंग रंग के गाना, शेरो शायरी, शेर कवि सवैया, किस्सा कहानी चौबोला, का सुने ल नहीं मिले? ये राम दरबार में सत्संग में आके बैठना चाहिए अउ भगवान के कथा ला दिलो दिमाग में बिठाना चाहिए। ये तन हा अउ मन हा ये सत्संग में बैठना चाहिए अउ राम के कथा हा हमर दिलो दिमाग में बैठना चाहिए अउ तब सुने के सार्थकता हे। ए हरे मोर रामचरित मानस गायन वादन करे के मुख्य उद्देश्य संत दर्शन अउ सत्संग लाभ। जइसना के बारे में हम सोचे नहीं रहन, तइसनो सुने ल मिलथे। जेकर बारे में हम कल्पना नहीं कर रहन, तेकरो करा ये रामायण ह भेंट करा देथे। मैं कभू नहीं सोचे रहेंव तोर करा भेंट हो जाही कि नहीं, पाम्पलेट ल पढ़े हंव त जाने हंव कि तुहू मन ला आही कि, त महूं आए हंव। लखन श्री रामचंद्र की जय। ये दे हमर गंडरका से भैया मन आए हे, हमर कुलेश्वर भैया मन। हमन ले पहिली का गे, ते काय हे? ए प्रेम हे। हमर कल्पना से बाहर, कल्पना में रहिथे तइसनो देथे, अउ कल्पना में नहीं रहे तइसनो देथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अब प्रसंग पुष्पक रूप में मिले हे। प्रथम कांड है बाल रसीला, प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। त एमा राम के अवतार प्रसंग घलो नहीं मिले, रावण के अत्याचार, धरती के पुकार, राम के बाल लीला एमन नहीं मिले। त कौन प्रसंग मिले हे? त दोहा क्रमांक 8। भाग छोट अभिलाष बड़, करौं एक विश्वास। ये तुलसीदास जी महाराज अपन हृदय के भाव ला व्यक्त करत हे। मोर भाग ह कइसना हे, त मोर भाग ह छोटे हे, अउ मोर अभिलाषा कतके बड़े हे, अउ तो बहुत बड़े हे। तोला तो हमर गांव देहात में बोलथन, मन भर दौड़े अउ करम भर पाए। मन भर दौड़े, करम भर पाए, अउ गिर परे हपट के त घोंघी हाथ आए। हमर मन ह अब्बड़ दौड़थे, अउ तन ह त 1 किलोमीटर नहीं दौड़े सके। मुंह डहर ले गेजरा फेंके ल धर लेथे, सांस भर जथे, छाती फूले ल धर लेथे। आदमी ह बस अबक गिरे कि तबक गिरे, स्थिति आ जथे। तो मन अतका तो मैं कहता हूँ, हवाई जहाज ह घलो नहीं उड़े, इतना दौड़थे मन ह। तो भाग ह मोर छोटे हे अउ मोर जो अभिलाषा ह बहुत बड़े हे। फिर भी तुलसीदास जी कहत हे, फिर भी मोला एक ठन विश्वास हे। ये जेन मैं रामचरित मानस ल लिखे हंव या लिखत हंव, त एला पढ़ के, सुन के, गुन के, मनन चिंतन करके सुजन मन, दू किसम के जन होथे, एक सुजन अउ एक दुर्जन, एक सज्जन, एक दुर्जन। धारावाहिक चलत रहिस ना, सज्जन सिंह, इतना खुर्राट पात्र हे वो, हैं? ओकर नाम हे सज्जन सिंह, नाम बड़े, दर्शन छोटे। लखन श्री रामचंद्र की जय। तो सुजन मन, सियान सुजान विद्वान मन सुख प्राप्त करही, अउ खल मनुष्य मन मोर उपहास करही, मोर खिल्ली उड़ाही, मोर हंसी करही। कइसे कइसे लिखे हे, कइसे कइसे लिखे, कतको टीकाकार मन किथे, तुलसीदास जी ह आने लिख दिस, अइसे किथे भाई। मैं सुने हमें है, ऐसा ऐसा विद्वान है अभी कलयुग में, जेमन तुलसीदास जी के लिखना में फॉल्ट निकालथे। त सुनथंव त मैं किथंव, तैं खुदे फॉल्ट हस, हैं? जेकर लिखे रामायण ल भगवान शंकर ह 100 नंबर दे हे गा, दस्तखत करके आशीर्वाद दे हे। जब तक सूरज चांद रही, जब तक धरती आकाश रही, जब तक के गंगा जमुना म निर्मल जल रही, अउ तब तक के तोर लिखे रामायण अमर रही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मैं कतको व्याख्याकार के मुंह सुने भाई कि तुलसीदास जी इहाँ थोकन आने लिख दिस, त तैं कहाँ गे रहे ओतका बेर? तहीं बता दे रहिते, हैं? लखन श्री रामचंद्र की जय। अब अभी जतका मैं बोलेंव तेन ह मात्र अर्थ हे। अब उही म भावार्थ, शब्दार्थ, गूढ़ार्थ जुड़ही, अउ तब ले दे के ओह टीका कहलाही। होगे। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। रामायण मा चारों डहर के, रामायण मा चारों डहर के, सुघर हवय मिलाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। रामायण मा चारों डहर के, रामायण मा चारों डहर के, सुघर हवय मिलाप गा। अइसन अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। अइसन हे अनमोल रामायण, कोनो संग झन नाप गा। सियावर रामचंद्र की जय। अब तुलसीदास जी महाराज के तो ओकर पूरा जीवन चरित्र के कुछ न कुछ अंश ला ले लागही। काबर एमा व्यक्तिगत रूप से तुलसीदास जी महाराज के हृदय के भाव ह एमा व्यक्त होय। अब तुलसीदास जी महाराज के जन्म होय हे, तो माता के नाम हुलसी, पिता के नाम आत्माराम दुबे, जिला बांदा जिला, प्रयागराज, उत्तर प्रदेश। प्रयागराज बांदा जिला, राजापुर नाव के गांव रहिस। ब्राह्मण आत्माराम दुबे के नारी हुलसी नाव रहिस। विक्रम संवत 1554, साते तिथि सावन महीना, मूल नक्षत्र म जन्मिस हुलसी के गरभ म रही 12 महीना। आज माँ के कोख में बेटी बेटा मन कोनो 7 महीना, कोनो 8 महीना, कोनो 9 महीना रहिथे, अउ कोनो कोनो मन 10 महीना के बाद धरा धाम में जन्म लेथे। तुलसीदास जी के जीवन चरित्र विचित्र हे, अउ जहाँ तक एकरे सेती ओकर लिखे रामायण घलो ह विचित्र हे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। तुलसीदास जी ह न 10 महीना रहे हुलसी कोख में, न 11 महीना, पूरा पूरा 12 महीना। अभुक्त मूल नक्षत्र में ओकर जन्म होय हे 1554 में, सावन महीना हे सज्जनों, अउ सावन महीना के अंजोरी पाख, अब अंजोरी पाख के कोन तिथि? साते तिथि। तेला हिसाब लगात हंव, अउ तुंहरो से मोर करबद्ध निवेदन हे, तहू मन बिल्कुल हिसाब लगाहू, अउ कोनो मेर फरक पड़ जहूं तो मार्गदर्शन करहू। ओकर जन्म के तिथि ह 7 हे, अउ ओकर लिखे रामायण के कांड के हे, त साते कांड तो हे, होगे। सात म दुनिया बने हे, सात लोक ऊपर डहर, सात लोक नीचे डहर। सात झन सप्तऋषि हे, राजा दशरथ के 700 रानी, अउ साते ठन ल कतको दबाबे दबे नहीं। खैर खून खांसी खुशी बैर प्रीति मदपान, अउ रहिमन सातो ना दबे जानत सकल जहान। हैं? तैं पिए हस का रे? अइसे कोनो सियान किथे नहीं, पियकड़ू ल। तैं पिए हस का रे? कोन किथे? अइसे घलो किथो, अउ पिए रहिथे तेने। बड़ा विचित्र दुनिया हे भाई। ते कतको दबा ले, दुनिया जान डरथे, तोर सकल ल देख के जान डरही, तोर आँखी कान ल देख के जान डरही, नहीं ते गोठियाबे, हाँ, त तोर ओ का कथो, सुगंध ओकर नाक में जाही, तब जान डरही। रहिमन सातो ना दबे जानत सकल जहान। सात ठन मुक्ति धाम हे, साते ठन तो समुद्र हे, हैं? सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे, गाना चलथे। हारमोनियम बजावत हंव, साते सुर तो निकलत हे। तबला बजावत हे हमर संतोष कुमार ह, त सात बोल ओमा निकलत हे। पांच बोल तबला में, दू बोल डग्गा में, होगे, पांच दू सात बोल। अउ बजाने वाला के शरीर ह कतका हे, त साते बीतत हे। जेन ला विश्वास नहीं होही, अपन नाप लिही अकेला म। लखन सिया रामचंद्र की जय। अपन हाथ म शरीर ह 3.5 हाथ अउ बित्ता म 7 बित्ता, होगे सात के आंकड़ा। काबर 2 बित्ता के 1 हाथ, तो 7 बित्ता के 3.5 हाथ। 12 अंगुर के 1 बित्ता, तो 12 सत्ते 84। ये शरीर हे अंगुर में 84 हे। रामचरित मानस सात कांड के रामायण में प्रसंग हे 84 हे। अउ सात लोक के दुनिया में आकर 4 लाख जीव हे 84 हे, आसन में 84 हे, तबला में ताल 84 हे, होगे। अउ खाथन, त खाथन तेनो हा चौरासी घलो, भोगथन तेनो हा चौरासी हे। ठीक, चावल ल पका देबे त भात हो गे, ताते तात पसिया म डुबा देबे त बोरे हो गे, उही ल बिहान भर खात हस त बासी हो गे, फेर उही ल बिहान भर देवत हे तियासी हो गे, फेर बिहान भर उही ल देवत बहू ह त उही चौरासी हो गे। लखन श्री रामचंद्र की जय। त चौरासी नहीं भोगत हन, हैं? ये सात के आंकड़ा हे, अउ सात के आंकड़ा, साते भांवर तो किंदरे हन, धन एती 10 भांवर हे गा तुंहर डहर, साते भांवर हे सियान, अउ साते भांवर किंदरे हन, तेने दिन के 7 तिया 21 दूनी 42, अउ 42 दूनी 84 भांवर किंदरत हन। हो गे, 4 दिन हो गे निकले, 26 जनवरी के निकले, ते झंडा फहरावत हन ओ दिन के। अउ काय झंडा फहरावत हन, लहरावत हन। प्रेम से बोल भारत माता की जय। सज्जनों, अउ सात के आंकड़ा में साते तिथि म तुलसीदास जी आए हे अउ साते तिथि म दुनिया ले गे हे, फिक्स हे। सावने महीना हे, अंजोरी पाख हे, साते तिथि म आए हे अउ सावन महीना अंजोरी पाख साते तिथि म दुनिया ले विदा होए हे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। अउ साते दिन म आना हे, साते दिन में जाना हे। मंगल नहीं ते बुधवार के, बृहस्पत नहीं ते शुक्रवार के, शनिचर नहीं तो इतवार के, अउ इतवार नहीं तो सोमवार के। साते बोल बजाना, साते सुर मा गाना हे। साते बोल बजाना, साते सुर मा गाना हे। साते सुर बजाना, साते बोल बजाना, साते सुर मा गाना हे। साते बोल बजाना, साते सुर मा गाना हे। साते दिन मा आना जाना, भांवर साते घुमाना हे। काहीं कर ले धर ले, ओ काहीं कर ले धर ले, ककरो तिर गोठियावे नहीं तो गा। ओ काहीं कर ले धर ले, ककरो तिर गोठियावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय काका, जेमा काहे रोना गाना। ओ काहीं नइये होना जाना, कतका परता परही काका, रोए गाए मा, रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोज कन परत हे काठी माटी कतको के। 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 सरी दिन बर तो चले गए संगी साथी कतको के। भले लकड़ी कस, हो भले लकड़ी कस, अकड़ जही फेर अटियावे नहीं तो गा। हो भले लकड़ी कस, अकड़ जही फेर अटियावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय काका, जेमा काहे रोना गाना। हो काहीं नइये होना जाना, कतका परता परही काका, रोए गाए मा, रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। जीव आवय नहीं दुआर। रोए गाए मा बलाए मा जीव आवय नहीं दुआर। सियावर रामचंद्र की जय। विक्रम संवत 1554, साते तिथि सावन महीना। मूल नक्षत्र म जनमिस हुलसी के गरभ मरई 12 महीना। अउ कितना मुरहा पोटरा हे तुलसीदास जी ह। साते तिथि के जनम दिस हे हुलसी ह, आठे तिथि बर के रेहे हे, अउ नवमी के तहन माता राम ह दुनिया ले चल दिस। जहां तक कि एक झन एकरो नाम से कुंवार के पितर पाख ला महतारी मन के नाम से जाने जाथे, मातृ नवमी। अब एक ठन होथे दुर्गा नवमी, सीता नवमी, है ना, कौशल्या नवमी। माता दुर्गा के प्रागट्य तिथि नवमी, कौशल्या के जन्म तिथि नवमी, सीता माता के जन्म तिथि नवमी, अउ हुलसी माता दुनिया छोड़िस तेन तिथि नवमी। ये कई ठन कारण हे, जेन कारण से जहां तक मोला लगथे कुंवार के कोई पितर पाख के नवमी हे, इकरे माता राम मन के। लखन श्री रामचंद्र की जय। अउ चैत म आथे तेन हरे रामनवमी। सज्जनों, जब माँ के कोख ले धरा धाम में आइस तुलसीदास जी महाराज ह, त 32 ठन दांत ओकर मुंह म मौजूद रिहिस। कितना विचित्र बात हे। दू राउंड जामथे दांत ह, पहिली दूध के दांत अउ दूध पिया दांत झरथे, तेकर बाद ओरिजिनल दांत। अउ वो कहूँ टूट गे, हाँ, त फेर वो नहीं जागे। हाँ, त नकली दांत लगवाए लागथे, त उहू नकली दांत ह ना, भारी हिसाब किताब से रखे लागथे। हाँ, ते दिल खोल के नहीं हाँस सकत। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? वो खब ले जोंधरी बीजा फेंका जही हो, त ते काय हाँसबे? तोर गत ल देख के दुनिया हाँसही तहाँ ले। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, 32 दांत तुलसीदास जी के मुखारबिंद में मौजूद रिहिस हे। अउ जब धराधाम में आइस माँ के कोख ले, त ओकर नाम का धराइस? राम बोला। जनम लेते ही वो राम कहि डरिस। तुम अंदाज लगाओ, जेन जनम लेते ही राम कहि सकथे, हाँ, त वो फिर होशियार होए के बाद राम कथा लिख सकथे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। चुनिया नाम के दासी रिहिस हे। चुनिया नाम के दासी कुछ दिन पालन पोषण करिस, तेकर बाद चुनिया घलो तहन दुनिया ले विदा हो गे। अब का करे? त तुलसीदास जी ह मुरहा पोटरा हे, हाँ, अपन महतारी ल ओह नइ जाने, ददा ल घलो ल नइ जाने, अतका मुरहा पोटरा। जेकर कोनो नइ रहे तेकर कोन हे, त जेकर कोनो नइ रहे तेकर भगवान हे। हिंदी में बोलथे, सुने सब झन, जिसका कोई नहीं उसका तो खुदा है यारों, और मैं नहीं कहता, ये तो पुराणों में लिखा है यारों। ठीक है, जेकर कोठी म धान हे, तेकर मन ह आन हे, सजोर के संगी सब हे, त तुलसीदास बर भगवान हे। हो गे? माता पार्वती ह सियनहिन के रूप ल धारण करके तुलसीदास जी ल संझा बिहने भोजन खिलाए बर आवय। अब भोजन खिला के ओला, हाँ, भोजन करा के हो जाय। त ये दुनों बात ल मैं हिसाब लगाथंव। दाई ददा ल नइ जाने तुलसीदास जी ह, त मुरहा पोटरा घलो हे, अभागा घलो हे, लेकिन माता पार्वती के हाथ ले ओह भोजन करे रोज के संझा बिहनिया, त ओकर ले बड़े बड़भागी घलो कोनो नइ हे, अइसनो लागथे गा, हैं? पार्वती माता के हाथ ले भोजन प्राप्त करना साधारण बात हे? बहुत बड़े बात हे। अब मुरहा पोटरा के बारे में तुही मन बोले हो, सियान मन ह। मुरहा बर सब रोथे, अउ मुरहा ह ककरो बर नइ रोवय। ये सब तुही मन बोले हो, तेने तेने बात ल मैं सिलहो सिलहो के, सकेल सकेल के बोलथंव। मत रोवाय करन रे, काबर गिरा देथव रे, काबर ढपेलथव रे, काबर मारथव रे, मुरहा पोटरा रे ओह। देख, बिंदाई ददा के लइका ओह रे, मत मारे करो बेटा। त मुरहा बर सब रोथे, अउ मुरहा बर सब रोथे, तेकर सेती मुरहा ह गांठपरहा हो जाथे। हाँ, हिम्मत बानी गंधीरवा पेड़ कर। मुरहा बर सब रोथे, लेकिन मुरहा ह ककरो बर नइ रोवय, इहू बात ठीक हे। लेकिन तुलसीदास जी अइसे मुरहा हे, जेन मुरहा हम सब बर रोए हे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। अगर तुलसीदास जी हमर बर नइ रोतिस, त रामचरित मानस के रचना नइ करतिस। कतका दिन म करे हे? त 2 साल, 7 महीना, 26 दिन म रामायण के रचना करे हे। 1554 में जन्म होए, 1563 में जनेऊ संस्कार, विक्रम संवत 1583 में ओकर रत्नावली करा बिहाव होए, अउ 1627 में याज्ञवल्क्य भरद्वाज के दर्शन करे हे, 1628 में राम अउ लक्ष्मण के दर्शन करे हे। तो हनुमान जी महाराज ह मिट्ठू के रूप ला धारण करके, माने ए तुलसीदास जी लिखे हे कि मोर भाग ह छोटे हे, त ए बात ल गुणा भाग करके देख ले लो, ओकर भाग छोटे धन बड़े हे। तुलसीदास जी अपन व्यक्तिगत विचार ल व्यक्त करे सज्जनों, दोहा नंबर 8 में कि मोर इच्छा बहुत बड़े हे। अरे नहीं, तोर भाग ह बड़े हे। अब इच्छा त तुलसीदास जी के जीवन में का इच्छा हे? कुछ इच्छा नहीं गा। दू चार दाना रिहिस ना धन दौलत, तेनो मन ला बांट दिस हो। काबर राम लक्ष्मण दोनों भाई ओकर घर के दुआरी में खड़ा होके रखवाली करे। तुलसीदास जी कथे, "जतका चाउर दार नहीं हे, ततका मोर भगवान हा हलाकान हे।" त चाउरे दार नहीं रहिस, भगवान मन रात रात जागही कहाँ दोनों भाई? मैं फोंय फोंय सुते रहिथंव, अउ वो मन हा जागत रहिथे, अउ उही मन जागत रहिथे, तेकर सेती मैं नींद भर सुते रहिथंव। हमर देश के सिपाही मन जागत रहिथे, तेकर सेती हिंदुस्तान के जनता नींद भर सुते रहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, 1628 में राम लक्ष्मण के दर्शन, हनुमान जी मिट्ठू के रूप ला धारण करके दोहा पढ़े। चित्रकूट के घाट पे भई संतन की भीड़ रामा। चित्रकूट के घाट पे भई संतन की भीड़ रामा। चित्रकूट के घाट पे भई संतन की भीड़। चित्रकूट के घाट पे भई संतन की भीड़। तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। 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 शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। और विक्रम संवत 1631 में कलम उठाए हे और राम के महिमा ल ओहा लिखे के शुरू करे हे और 1633 में राम कथा ला पूरा करे हे। संवत 1631, करऊं कथा हरिपद धरि सीसा। और विक्रम संवत 1680 में, संवत 1680, 80 गंग के तीर। श्रावण शुक्ला सप्तमी तुलसी तजे शरीर। ये सब बात ल गुना भाग करथंव, त तुलसीदास जी के भाग ह, ओकर तकदीर ह छोटे मोटे नहीं हे, बहुत बड़े किस्मत वाला हे। रत्नावली दू लाइन बोले हे तुलसीदास जी ला। ये रत्नावली के पाछू में तुलसीदास जी ह मुर्दा ल डोंगा समझ के ए पार ले ओ पार चल दिस, अउ सांप ह फलगत रिहिसे, तेला डोरी समझ के धर के अउ दू मंजिला म चढ़ गे। विचित्र कथा ओकर। त मुर्दा म सवार होके नंदिया पार करत कोन देखिस कहिथंव मैं गा? अउ जेन देखिस होही तेन ह जानत हे ना कि मुर्दा हे। अ त जब तें जानत हस जो मुर्दा हे, त ओला बइठन काबर दे होबे? हैं? लखन सिया रामचंद्र की जय। जय। ओकर जीवनी ल पढ़थन न त दिमाग ह जाम होय ल धरथे। ओला कोन देखे हे तेकर आज तक पता नहीं हे कि वो मुर्दा ला डोंगा समझ के ए पार ले ओ पार चल दिस। ठीक हे, वो चल दिस, त तें खड़े खड़े काबर देखत रहे? तें तो बता देते, अइसे मैं कहिथंव। त कहाँ काला? अउ डोरी, त सांप ल डोरी समझ के अउ ऊपर में चढ़ गे, अउ कोन जनी सांप ह कइसना ओमा लपटाय रिहिस रे भाई, उही ल धर के ओ कम गे हो। अउ कइसे ढंग के सांप ह सुर्रइच नहीं ते। हैं? त जनो, रत्नावली किहिस तुलसीदास जी ला, हाड़ा मांस के शरीर में जतका प्रेम लगाए हस, जतका प्रेम करे हस, अतके प्रेम कहूँ राम के चरण में लगा लेते, त दुनिया ल तर जते, महूँ ल तार लेते, त हो सकतिस त दू चार झन ल अउ तार लेते। त ओकर लिखे रामायण में कतका झन तरत हे, कोई नहीं बता सके। हैं? हजारों, लाखों, करोड़ों जीव मन ह ए रामचरित मानस के पाछू में जीवन यापन करत हे, तरत हे। ये दे हमन सुनावत हन, अउ अतका झन बइठ के तुमन सुनत हव, अउ ये दे शूटिंग घलो होवत हे, रिकॉर्डिंग होतेच हे, ठीक हे। माइक सेट अलग हे, टेंट लगे हे, अउ मैट बिछे, पूरा मंच बने विशाल। काकर पाछू में? ए रामायण के पाछू में। तो सज्जनों, रत्नावली के बात हे, दू लाइन बात। घपटे अंधियारी आधा रात के तैं आए हस, माटी के तन म अइसन मन ल तैं लगाए हस। घपटे अंधियारी आधा रात के तैं आए हस, माटी के तन म अइसन मन ल तैं लगाए हस। सर हे स्वामी, सर हे स्वामी, ये हाड़ा अउ चाम हा। घर रखवार बन गे सौरे लखन राम हा। घर रखवार बन गे सौरे लखन राम हा। एक बरत चंदैनी असन, एक बरत चंदैनी असन, तुलसी का तोर नाम हा। घर रखवार बन गे सौरे लखन राम हा। घर रखवार बन गे सौरे लखन राम हा। रतन के बोली हो, रतन के बोली, रतन के बोली परिस जइसे फट ले लाठी, मति छरिया गे अउ जग ले बर गे आँखी। रतन के बोली परिस जइसे फट ले लाठी, मति छरिया गे अउ जग ले बर गे आँखी। चुप रिस गोबर, चुप रिस गोबर, चुप रिस गोबर निकल गे बियाबान मा। घर रखवार बन गे सौरे लखन राम हा। घर रखवार बन गे सौरे लखन राम हा। एक बरत चंदैनी असन, एक बरत चंदैनी असन, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। लाज न आवत आपको, दौड़े आयहु साथ। धिक धिक ऐसे प्रेम को, कहा कहो मैं नाथ। आधा रात के माता रत्नावली ह फटकार लगाए हे, त लाठीच के मार ह मार नो हे। टंगिया बौसला म कटा जथे, हंसिया म कटा जथे, त कुछ दिन के बाद दवा पानी लगाबे त ओह मिटा जथे। अउ शब्द म कहूँ लाग देथे, तेन कहाँ मिटाथे? दुनिया के कोनो मेडिकल स्टोर से म ओकर दवा मिलबे नइ करे। हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। शब्द संभाले बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द मलहम करे तो एक शब्द करे घाव। हो गे? लाज न आवत आपको, दौड़े आयो साथ। धिक धिक ऐसे प्रेम को, कहा कहूँ मैं नाथ। अस्थि चर्ममय देह मम, तासो ऐसी प्रीत, तैसी जो श्री राम में, होती न तो भव भीत। सियान मन किहिन, रावण के लात विभीषण ल परिस, त भगवाने ल पइस। रत्नावली के बात के लात, रत्नावली के बात के लात तुलसीदास जी ल परिस, त रामे ल पइस। तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर, बात हो गे। माता पार्वती ल पागे, याज्ञवल्क्य भरद्वाज के दर्शन पागे, अउ साक्षात पवन पुत्र हनुमान जी के दर्शन पागे। ले तो एके शब्द के व्याख्या करबे, हैं, तो वो हरी बत्ती कतका बेर ले जलही? बिल्कुल पीली बत्ती जलही, तहन लाल बत्ती जल जाही। एके लाइन के व्याख्या नहीं होवय, हैं? तो बड़े आदमी मन अइसने बोलथे गा, नहीं बाबू, इही ताय मोर अलवा जलवा झोपड़ी। अब बताओ, पांच मंजिल के ओकर घर रहिथे, तेन ह बोलथे, इही ताय बाबू, हाँ, छितका कुरिया मोर, हल्का फुल्का बनाए हंव अइसे। अरे हल्का नहीं है भैया, हम देखत हन तो पूरा तो हल्का है, हैं? लखन श्री रामचंद्र की जय। अउ कतको छोटे मन ह काय किथे बड़े मन ला, नहीं मालिक, अइसना तो इलाका म नहीं बने, जइसना तैं बनाए हस, तइसना इलाका म नहीं बने। अउ तैं हमला पूछथस, मोर धान पान ला, त हम तो भाई तोर कटकरा के पूर्ति घलो नहीं है। ये हमर गांव खरा गोठ है, हम तोर कटकरा के पूर्ति नहीं है। तो कटकरा के पूर्ति नहीं है कहाथे, तेकरो बात ह सत्य है, अउ इही मोर छितका कुरिया कहाथे, त ओकरो बात ह सत्य है। वो घर ह कब तक के? वो जब तक जिंदा रही, तब तक के। अउ प्राण छूट गे, हाँ, त दुनिया जहान छूट गे, हिंदुस्तान छूट गे, वो पांच मंजिल के मकान में जतका सामान रहिस हे, पूरा सामान छूट गे। हो गे? लखन श्री रामचंद्र की जय। ऐश आराम के सामान सब यहीं पड़े रह जाएंगे, यार तेरी लाश पे रोते खड़े रह जाएंगे। हो गे? तो अपन आप ला छोटे बना के ही पेश करना चाहिए आदमी ला, ये भाव है। तो सज्जनों, 126 साल जिंदा रहिस हे तुलसीदास जी ह, 126 साल। और 126 साल के बाद ये दुनिया से वो विदा होहे। जब अतका बड़े बड़े महान आत्मा मन दुनिया ले निकल गे, त हमन कइसे रात दिन रामायण गाते रहिबो गा? हैं? हमू मन तो कोनो न कोनो दिन जाबो। तहूँ जाबे, महूँ जाहूँ, सब जाही। लेकिन विचित्र बात ये हे, कब जाबो तेकरे अता पता नहीं रहे। माने पठारी डीह कोन तारीख के जाना हे, ये तो मोला मालूम रहिसे। अउ पठारी डीह वाले जतका आयोजक समिति हो, हमर ललित भैया हे, वो तो वासरे छोड़ दे रहे किथे। हाँ, हहो, फोन ओन नहीं लगत हे, सब करा बात हो गे, हर मंडली करा, लेकिन टोनेटार वाले करा बात नहीं होय। तो हम तो आसरे छोड़ दे रहेन, गुरुजी कहत रिहिस मोला, भोजनालय में, ललित। तो मैं कहें, "देख गा, अरे खटिया में पचत रहिथे, तेकरो आसरा करथे आदमी ह।" खटिया में पचत रहिथे, तेकरो आसरा करथे, तो हाँसत रहिस वो सब झन। हैं? अउ सबले पहिली मैं ही आए हँव, 10:30 बजे आ गे रिहिस मोर गाड़ी ह। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, कलाकार ला अपन विश्वास बना के रखना चाहिए। हो गे? तो कोन तारीख के आबो, तेन समझ में आथे, लेकिन कोन तारीख के दुनिया ल जाबो, तो आज तक के एकर बताने वाला ना कोई मशीन बने हे, ना कोनो मशीन बनाए सके। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया गपले गपला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया गपले गपला हे। रथ पालकी में चढ़ के कतको चल दिन हे। बेड़ी अउ हथकड़ी में ककरो कलपना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना ले। कहाँ बुचकबे यम के मुसके बंधना ले। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया गपले गपला हे। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन झन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन बंधन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। आही धिकत ले जाही तोला जमराज दूत, तोला जमराज दूत हा। होगे सुजानिक कइसे बन गे बइहा भूतहा। आही धिकत ले जाही तोला यमराज के दूतहा। होगे सुजानिक कइसे बन गे फेर बइहा भूतहा। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। फेर कोन काम के मोटर गाड़ी बंगला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया घपले घपला हे। रथ पालकी में चढ़ के कतको चल दिन हे। बेड़ी अउ हथकड़ी में ककरो कलपना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना ले। कहाँ मुचकबे यम के मुट्ठी बंधना रे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया घपले घपला हे। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना बिरना बिरना, तन बिरना रे भैया मोरे एक दिन होई तन बिरना। तन बिरना रे भैया मोरे एक दिन होई तन बिरना। तन बिरना रे भैया मोरे एक दिन होई तन बिरना। बिरना बिरना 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 बिरना। तन बिरना रे भैया मोर एक दिन होई तन बिरना। तन बिरना रे भैया मोर एक दिन होई तन बिरना। तन बिरना रे भैया मोर एक दिन होई तन बिरना। तन बिरना रे भैया मोर एक दिन होई तन बिरना। सियावर रामचंद्र की जय। पृथ्वी पर जिसने जन्म लिया वह अवश्य एक दिन मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फलता है वह झरता है। मानव तो क्या इंद्रादिक भी सर्वदा न रहने पाते हैं। कर्मानुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। और तब ये दुनिया के नाम ला ब्रह्मा जी ह दू अक्षर के रखे, जग। ज माने जन्म लेना, ग माने गमन करना। आवागमन गा, आवागमन, आगमन, ओकर बाद गमन, उही ताय आवागमन। आवत हे तेन ला उही ल कहिथन, आवव कका, त आवा, आवा, ए दे, होगे आवा। ओकर बाद जावा, त वो गमन। ठीक हे, होगे आवागमन। अउ बहुत सुंदर शब्द हे हमर छत्तीसगढ़ी ह। हिंदी म तो बोले लगथे, क्या मैं अंदर आ सकता हूँ सर? क्या मैं अंदर आऊँ सर? माने इतना लंबा बोले लगथे, May I come in sir? लेकिन छत्तीसगढ़ी म आव, ओतके म हो जाथे। ओतेक ला बोले बर। हाँ, लइका मन चिल्लावत हे ना, त ओकर हल्ला बंद करे बर घलो बोल सकत हे, आव। हाँ, त लइका मन घलो कहिथे, नहीं चिल्लावव। सियावर रामचंद्र की जय। मोला छत्तीसगढ़ से बहुत प्रेम हे, छत्तीसगढ़ी से बहुत प्रेम हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी झाड़े हंडिया हंडिया, अउ पहिरे भैया चंद्रा फरिया। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। तो सज्जनों, रामबोला नाम पहिली रिहिसे तुलसीदास जी के, बाद में ओकर नाम बदले हे। का नाम परिस? जतका पढ़इया लिखइया बइठे हव, ध्यान से सुनव, प्रश्न पेपर में आ सकथे, मैं नहीं जानव। हाँ, तुलसीदास जी के शुरू नाम काय रिहिस हे अउ बाद में का नाम परिस हे अउ काबर परिस हे, अइसे कहूँ प्रश्न पेपर में आही त कइसे लिखहू तुमन? गोस्वामी तुलसीदास, होगे। चार अक्षर के गोस्वामी, तीन अक्षर के तुलसी, चार तीन सात, अउ दू अक्षर के दास, सात दो नौ। नौ ह पूर्णांक हे, नौ ले बड़े अंक नइ हे। अउ राम ह पूरन काम हे। स्वयं भगवान अपन आप में पूर्ण हे, भगवान भर ह पूर्ण हे, लेकिन ओकर बाद जतका जीव जंतु हे, इंसान हे, तेन कोनो पूर्ण नइ हे। हमन अपूर्ण हन। कहीं न कहीं, कहीं न कहीं कमजोरी हमर में तोला मिलही, हर आदमी में कमजोरी मिलही, लेकिन भगवान भर में कमजोरी नइ मिले। तो गोस्वामी तुलसीदास काबर नाम परे हे, पीली बत्ती जल गे हे। गो माने संसार होथे, गो माने जाना घलो होथे, अउ गो माने इंद्री घलो होथे। तीन अर्थ होगे। मैं ओकरे सेती ओतका बेर कहात रहें, एके लाइन के तो व्याख्या करत रहिबे त पीली अउ लाल बत्ती जल जाही कहिके, एक ठन तो जल गे। अउ पकला गे तेन ललियावत देरी हो गे। गो माने संसार, गो माने इंद्री अउ गो माने जाना। अउ काय किथन हमन? कतको झन बोलथे, "आई गो, you go." लइका मन कहिथे, "काय गो?" तो हो गे कई किसम के गो। तो गो माने संसार के स्वामी, गोस्वामी। तो कोन हरे गोस्वामी माने संसार के स्वामी? तुलसी, तू माने राम, ल माने लक्ष्मण, सी माने सीता। जेन संसार के स्वामी राम, लक्ष्मण, सीता के जेन ह दास हे, अउ तेने ह श्रीमद गोस्वामी तुलसी दास हे। लखन श्री रामचंद्र की जय। त ले तो बता गा, ओकर लिखे रामायण ला पढ़ के, सुन के, मनन चिंतन करके, है ना, जेन ह उपहास करत होही, जेन खिल्ली उड़ावत होही, जेन हंसी करत होही, त वो तुलसीदास भर के हंसी करही। एक दिन समय अइसे आही, पासा अइसे परही, त पूरा दुनिया ओकर उपहास करही। पासा अइसे परही, त दुनिया ओकर, हाँ, हंसी करही। ठीक? तो सज्जनों, पुनः एक बार आप सबके पावन चरण कमल के सादर नमन करते हुए, अच्छा, खल काला कहे गे? खलबट्टा, उही थुथरे काम करथे, चाहे सौंठ ल थुथर, चाहे हरदी ल थुथर, हैं, चाहे गुड़ के ढिंढा ल थुथर, जतका थुथरे कुचरे काम करथे, त वो खल हे। संगति पाके सुधर गे, त वो सठ हे। दुए दिन बर सुधरथे, तेन ह खल हे, अउ जेन जियत भर सुधरबे नइ करे, तेने ह मूरख हे। त कुकुर पीला के आँखी ह 7 दिन म उघरथे, बिलई पीला के ह एकई दिन म उघरथे, मनखे पीला के ह जियत भर नइ उघरे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ तब सियान मन कहे, अतेक बात, अतका तोला समझावत हंव, तभो तोर आँखी ह नइ उघरत रे, अइसे किथे, ठीक किथे, त ओकर उघरबे नइ करे। 21 नहीं ते 42 घर घुमा ले ओला। हैं? अउ कभू-कभू सियनहिन मन कहिथे, एके थपरा देहा त जग ले आँखी ह, जग ले आँखी बर जही, जग ले आँखी तोर उघर जही। अउ ठीक बोलथे। पुनः नमन के साथ वाणी विराम। अंतिम भजन लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भवसागर से उसका बेड़ा पार हुआ। अंत काल को भवसागर से उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उसके धरो। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भवसागर से उसका बेड़ा पार हुआ। अंत काल को भवसागर से उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उसके धरो।